करा देना गा, मोबाइल मा पैसा नहीं है, बात करे के। हाँ यार, करथों ना, काकर में करवाबे? अरे, तोर भौजी के करवा दे ना। का सिम में, बता ना। अरे, जियो सिम में यार, कोतको पहान मोला रिचार्ज कर दे, रिचार्ज कर दे कहत रहे। ते का टूरी में फंस गे यार ते यार। हाँ यार, मुंजू बता ते यार, कइसे मोला परेशान करत रहिथे। ठीक कहत हस यार। अरे यार, हाँ, चल नंबर बताबे मोला। हाँ, चल मैं तोला बता देहूँ ना। हाँ, हाँ। हाँ, हाँ, चल ठीक है तो। चल जात हँव यार। हाँ, चल, चल, ठीक है, निकल। हाँ, मुंजू में वही जाना है। अरे यार, मुंजू जाना था। वो जूनी में नहीं गिस यार। हाँ। वो 10 के 5 कथे यार, जानथस कि, लेकिन मजबूरी में तोर भौजी के रिचार्ज करवाना, ओकरे में ओला कहेंव। नहीं तो यार, वो लोग कथे यार रिचार्ज, आप मुँह फोन पे खोले हैं यार, मजा। ठीक कहत हस यार, जल्दी खोल फोन पे, मोरो सेटिंग के में का रिचार्ज करवाना है। ये मोला यकीन नहीं होत हे यार, ते टूरी पटाए हँव कथस जो, लेकिन चल कुछ नहीं हो, मैं कोई लोग नहीं बताऊँ कथस, चल तोर सेटिंग में रिचार्ज करवा दा। यार मैं जात हूँ, मैं बैंक वैंक ले फार्म वार्म भर के, हाँ, तभी तो रिचार्ज करहूँ यार। मोला लेगबे यार, समोसा वमोसा खवा दे। ये ते का बात करथस यार, रिचार्ज नहीं होइस यार मोर में, वही तो तब बता ना, ये मैसेज आथे यार, का कर, रुक जा देखन। ये बैंक वाला के यार, चल मोला जाना पड़ही जल्दी से, चल मैं जात हूँ, तोला बाद में मिलहूँ ना। हाँ। चल ठीक है। साले क्या रे? अबे पैसा वैसा होही तो लान दिहा मैं समोसा। बात करे के मन लगत हे, घर मा कोनो नइये। रिचार्ज करा दूँ वो, कोन मा तैं डलवाबे, रिचार्ज कर।